मां आवां जो प्रोफेसर इरफान कलोड़ो प्रिंसिपल उस्ताद बुखारी गवर्नमेंट डिग्री कॉलेज दादू। जीअं त पूरे मुल्क वांगुरु ज़िले दादू में भी घर घर वोटनि जी तस्दीक वारो अमल 7 नवंबर 2021 खां 6 दिसंबर 2021 ताईं जारी रहंदो, जंहिंमें दादू ज़िले जे अंदरि मुख़्तलिफ़ टीमूं अवां वटि ईंदियूं ऐं उन्हनि टीमुनि सां अवां खे मुकमल ताउन करिणो आहे, पंहिंजो वोट ॾिसणो आहे, पंहिंजी एड्रेस ॾिसणी आहे। अगरि कंहिं क़िस्म जी का बि ग़लति उनमें इंदिराज आहे त तव्हां जल्दी 8300 ते अवी कॉन्टेक्ट कंदो। इन केस अवांजी आर्ज़ी ऐं मुस्तक़िल पते में का फेरफार आहे, छो त वोट सिर्फ़ु आर्ज़ी ऐं मुस्तक़िल पते जी बुनियाद ते दाख़िल कयो वेंदो, पर जेकॾहिं उन खां हटी करे अवांजो वोट कंहिं ॿिए हंधि कंहिं टे हंधि ते दाख़िल आहे ऐं अवी सरकारी मुलाज़िम आहियो त पोइ उन जे लाइ हिकिड़ो अलॻि स्पेशल फार्म आहे। जंहिं मुलाज़िम जी सूरत में अगरि अवांजी एड्रेस में तब्दीली आहे त उन लाइ फार्म 14 अवां खे भरणो आहे। हिन मैसेज खे वधि में वधि शेयर कंदा। ही क़ौमी काज़ आहे। इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान जो अमलो अवां वटि ईंदो, उन सां अवां भरपूर साथ ॾियो। अवांजो साथ ही हिन सॼे प्रोग्राम खे बहितर कंदो। अगरि उन खां पोइ बि अवां वटि का मुश्किल आहे त पोइ अवी राब्तो करे सघो था 02592000390 ते या 02592000379 ते। पाकिस्तान ज़िंदाबाद।